पुराने ज़माने में अगर पुरानो ज़मानो हुजे हा त हे जंग तीर तलवार ऐं गोली बम तोप बारूद वारी हुजे हाणे पढ़ियल लिखियल दौर आहे त हिन करे जंग कीअं थींदी आहे बैलेट पेपर आहे साॻी ॻाल्हि त हिन करे आज़मायल खे जेको बार बार आज़माईंदो आहे त मौला अली जो कौल आहे जेको आज़मायल खे आज़माईंदो वो असां मौला आहे मतिलबु असां मतिलबु मुसलमाननि में वञणा आहे हिन करे आज़मायल खे जेको आज़माए पंहिंजे मुंहं में धूड़ पाए जंहिं हुक्मराननि खे तव्हां आज़माईंदा अचो था सिंध जे माण्हुनि खे मां चवां थो वोट त ॾियनि था न भले 5,000 ॾियनि 10,000 ॾियनि रेगेट खे 15,000 थी वञनि पर कुझु पोस्ट त मिलनि था न उहो माण्हू बि गुनाहगार थियनि अगरि असां माण्हू असांजी तनज़ीम मुतमइन माण्हू न आहे सिंध जा त घर वेही रहनि पर अहिड़े माण्हुनि खे वोट त ॾियनि जेको सॼो सिंध तबाह करे विया सिंधी क़ौम जी इज़त ख़राबु करे विया बाक़ी सूबनि में तव्हां वञो सिंधी टोपी पाए तो वो पूछेगा तो भाई सिंध से आए हो तो वहाँ तो हुकूमत फलाने की है हुक्मरान फलाना है तो तुम लोग कैसे चलते हो कैसे गुजारा करते हो तुम लोग दुकान पे जाते हो किसी दोस्त के पास जाते हो उधर से जब वापस घर पहुंचते हो तो रास्ते में तुम्हें जूते मार के डाकू मोटरसाइकिल छीन लेते हैं और कोई पूछने वाला तुमसे नहीं है जब पुलिस के पास जाते हो तो पुलिस तुम्हें ही बिठा लेती है कि कागज दिखा मोटरसाइकिल बाबा हाणे हाणे धारे मोटरसाइकिल खसे हो कागज घर पे आ इंसान जो दिमाग कम नथो करे वरी सूबेदार भी तव्हांखे वैर न करे वियो कागज दिखा कंहिंखां वठी मोटरसाइकिल छो निकिते देर सां हाणे को पाबंदी आहे तो 25 जमात में पढ़ो था तव्हां जो राति जो नथा निकिरी सघो तो एमरजेंसी हूंदी आहे मतिलबु हर तरह माण्हू चोरनि में बि अथनि पुलिस में बि अथनि हाणे को मजबूरी में अगर कंहिंखे पंहिंजी ज़मीन खपाइणी आहे पंहिंजी वालदा जो इलाज कराइणो आहे 2 एकड़ खपाए मिसाल जे तौर ते 2 एकड़ खपाए तो 4 लाख से 5 लाख तो 2 लाख रुपया तपेदार घुरंदो आप 2 लाख रुपया ॾे त तुंहिंजी बाबा घेर घेर थी वई आहे जॾहिं बेनज़ीर ॿुधायो वई रिकॉर्ड पढ़ी वियो तुंहिंजो रिकॉर्ड न थियो कहिड़े क़िस्म जो ज़ुल्म कहिड़े क़िस्म जी ज़्यादती बरसाति थोरी हले थी एतिरी बरसाति न हलंदी आहे हे जेकी पोइ साल बरसाति थी एतिरी वॾी न हुई मलेशिया में 12 महीना बरसाति हलंदी पर पाणी न पीअंदो हिते असांजा सिंध नाला बि ब्लॉक नालियूं बंदि म्यूनिसिपल कमेटी टाउन कमेटी में जेके एडमिनिस्ट्रेटर हुया हथों पुॼाईंदा हुया हर महीने कहिड़े कहिड़े हाउस ते ख़बर हूंदी जेको तव्हांजो माल खणी वञनि जेको म्यूनिसिपल कमेटी टाउन कमेटी जो माल खणी वञनि जेको सिंध हुकूमत सॼे पाकिस्तान में ख़ासि तौर ते सिंध में हाणेल राज अञा माण्हू अगवा थियनि था कोई महफ़ूज़ न आहे स्कूल वञो था बिजली हली थी वञे को सोलर सिस्टम न आहे बिजली जो निज़ाम अञा ताईं ज़रूरत न आहे न तालीम हासिल करे सघूं न घुमी फिरी सघूं किथे कपिड़ा वठणु वञूं त रेट किथे पुॼी वियो आहे मज़दूरी कयो त साॻी 200 रुपया 300 रुपया मज़दूरी को पुछण वारो न आहे ऐं असेंबली में वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं हुक्मरान कंदा आहिनि जो असां मज़दूरी जो रेट वधाए करे तव्हां सभु हिते वेठा आहियो इलाही माण्हू मज़दूर बि हूंदा तव्हांजा वाकिफ़ बि मज़दूर हूंदा उन्हनि खां पुछो जो मज़दूरी घणी मिलंदी गर्मी में माण्हू तबाह हाल थी रहा है बिजली अञा ताईं वॾा वॾा यूरिया वास्ते पावर प्लांट लॻाया आहिनि पर उहो बंदि कया आहिनि ऐं हुननि जो पैसो हुक्मरान खे मिले असांजो इलाइक़ो जन्नत जी हिते मौजूदु आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पसंदीदा शहर हजी असांजे खैरपुर में मौजूदु हम जा बाग केलनि जा बाग हिते मौजूदु आहे पर हिते को क़िस्म जो अहिड़ो कारखानो न आहे जंहिंमें हजी पेश हूंदो आहे पर हिते ॻोठनि में गैस न आहे ऐं कनेक्शन ते पाबंदी लॻी वई आहे बाबा जेके जंहिं ज़िले में गैस निकिरे वरी
अहम ॻाल्हि आहे। असां में फिरके वारियत बि एतिरी वधंदी वञे थी जो को रोकण वारो न आहे। को रोकण वारो न आहे। अफगानिस्तान में दहशतगर्दी ख़त्म थिए थी, सिंध में वधंदी वञे थी। असां ऐं तव्हां हलूं पेशावर या कोयटा ऐं सिंधी टोपी पाए हलूं, असांखे टोकूं कंदा पठान भाई क्यों आयो, क्या करने आया। ऐं हुतां अफ़गानी अची असांजे सिंध ते भरंदा वञनि था, पंहिंजा शनाख्ती कार्ड ठाराइनि था, नादरा वारा शनाख्ती कार्ड, सेटिस्फाई शनाख्ती कार्ड। असांजा हुक्मरान उन्हनि खे मना नथा कनि। असां कहिड़ी क़ौम आहियूं, एतिरा मज़लूम, एतिरी यतीम, एतिरी मिस्कीन क़ौम सिंधी क़ौम छो थी वई आहे। अल्लाह साईं क़ुरान शरीफ़ में फरमाए थो, जहिड़ी क़ौम हूंदी तहिड़ो हुक्मरान थींदो। हिन करे असां सभिनी खे तौबा ताइब थी थियणु खपे। जेके असांजा दोस्त आज़माइण खे बार बार आज़माइनि था, हुननि खे बि सम्झाइणु खपे कि बाबा असांजी पार्टी बग़ैर कंहिं इल्ज़ाम, बग़ैर घरेलनि जी सपोर्ट, बग़ैर व्याजखोरनि जी सपोर्ट, बग़ैर पथारी तारीख़ हले थी। असां वटि जेको खून आहे, साफ़ सुथरो खून असां वटि मौजूदु आहे। असांजी पार्टी साईं माशूम शाह ईरानी पीर दस्तगीर जी औलाद आहे। हुननि जा वॾा बगदाद खां आया इस्लाम जी तबलीग जे साथ। साईं मोहरम शाह असांजो डायरेक्टर लॻिया आहे। साईं मोहरम शाह जंहिंजी औलाद आहे, हुन पीर कलंदर जो किताब ॾिनो हो शाहज़ाद खे, त जेके खून कलंदरी ॾेई सघनि था माण्हुनि खे, वो अमन कीअं नथा ॾेई सघनि। मूंखे यकीन आहे, ऐं तव्हां सिंध जे माण्हुनि में तमामु घणो मूंखे यकीन थो अचे जो ज़रूरु सिंध जा माण्हू पंहिंजे दिमाग़ में, पंहिंजे हौसले में, पंहिंजी नियत में वध में वध सच्चाई पैदा कंदा। सच्चा तव्हां आहियो, पर हुनखे पॉलिश करण जी ज़रूरत आहे। तमामु पॉलिश कंदो, मुस्लिम लीग प्रिंसिपल जो साथ ॾींदो। असांजो लीडर, हुनमें असांजो ईमान आहे जो असांजो लीडर दुनिया जो बि लीडर आहे। ऐं इंशाअल्लाह असांजा जेके वॾा आहिनि, भले पीरानी पीर दस्तगीर रहमतुल्लाह अलैह हुजे, रोज़नबी रहमतुल्लाह अलैह हुजे, शाह सदरुद्दीन रहमतुल्लाह अलैह हुजे, कि आख़िरत में भी असांखे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुलाक़ात कराए। तंज़ीम में मूंखे तमामु घणो शौक़ु आहे जो असांजी तंज़ीम मज़बूत थी वञे। तंज़ीम मौजूदु आहे, पर हुनखे मुनज़्ज़म, मज़बूत ऐं बाइख़ौफ़ हलण जी ज़रूरत आहे। अगरि मां गुज़ारिश कंदुमि ज़िले जे सदर साहब, अगरि मिसाल जे तौर ते साईं कंहिं एमरजेंसी में कराची वञनि था या लाहौर वञनि था, अगरि पंहिंजो चार्ज सीनियर नायब सदर खे ॾेई वेंदा त हुनजो फ़र्ज़ु हूंदो ऑफिस में मुस्लिम लीग हाउस ते विहण। अगरि हो काॾे वञे थो त नायब सदर खे चार्ज ॾेई वञे। हिकिड़ो SHO करप्ट महकमो पुलिस SHO बि काॾे वेंदो आहे त एडिशनल चार्ज ॾेई वेंदो आहे। अहिड़े क़िस्म जो असां कोशिशि कयूं था असांजी पार्टी में बि थी वञे जो अगरि जनरल सेक्रेटरी वञे थो त डिप्टी जनरल सेक्रेटरी खे लिखत में चार्ज ॾे, सीट ते वेहारे पोइ वञे। तो मुस्लिम लीग हाउस हमेशह तव्हां लाइ फ़ाल हुजे ऐं खुलियल हुजे। जेके राति वारा दोस्त आहिनि, राति जो सुम्हणु जंहिंजो मतिलबु जेके राति जाॻींदा आहिनि, हो बि मुस्लिम लीग हाउस ते अगरि ड्यूटी ॾियनि, अधु राति जो किथे ॾाढो लॻी थो वञे, कंहिंजो एक्सीडेंट थी थो वञे, जहिड़ो बि थो वञे, त मुस्लिम लीग हाउस तव्हांजे कमु अची सघे। अहिड़े क़िस्म जी तंज़ीम असां ठाहिणु चाहियूं था। यूथ विंग जी बि गुज़ारिश मां पेश कई आहे ज़िले सदर खे, हो ज़रूरु असांजे सूबाई सदर साईं सदरुद्दीन शाह सां ॻाल्हाईंदा जो असांखे यूथ विंग जी सख़्तु ज़रूरत आहे। न त नौजवान अनगाइडेड मिसाइल हूंदो आहे। जीअं पीर साईं 2012 में जलसे में फरमायो हो जो असांजो पाकिस्तान जो नौजवान अनगाइडेड मिसाइल आहे। जलसो त आहे, शौक़ु बि आहे, पर हे ख़बर न आहे जो हिट किथे करिणो आहे। त हुनखे असांजी पार्टी मुस्लिम लीग सेखारींदी जो बाबा हे तव्हांजो निशानो आहे। ऐं सियासत, सुठी सियासत, नबियनि जी पैरवी, इमामनि जी पैरवी, खुलफाए राशिदीन जी पैरवी। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम बादशाह न हुया, तव्हां में इलाही माण्हू सम्झंदा हूंदा जो हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम बादशाह हुया। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम पहिरियों
उन वक्त ये फिरौन की काबीना में वजीर ज़राअत होया, वजीर खजाना होया, तो उन वक्त ये फिरौन हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम से ईमान आंदो हो, तो वजीर आज़म अजीज मिस्र थे, वजीर आज़म थे। वजीर आज़म मतलब पॉलिटिकल पोस्ट, नबी भी होया ऐं सियासतदान भी। तो अहिड़े तरीक़े सां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजो आख़िरी नबी आहे। हुन खां पोइ जेके ख़लीफ़ा आया उहे असांजा वज़ीर आज़म बि हुया, असांजा रहबर बि हुया। हज़रत अली मौला अली मुश्किल कुशा बि असांजो सियासी लीडर बि हुयो, रूहानी लीडर बि हुयो। दुनिया जो बि निज़ाम हलाइणो हुनजे हथ में हुयो ऐं आख़िरत जी ज़िमेवारी बि मौला अली जे हथ में हुई। अहिड़े तरीक़े सां असां अगरि सुन्नत ते अमल कयूं त असां हुन जी पैरवी कयूं। तव्हां सभु खे अहिड़े क़िस्म जी पंहिंजे कारकुननि उहिदेदारनि खे अहिड़े क़िस्म जी ट्रेनिंग ॾियो जो तव्हांखे अचणु न पए। असांजी तनज़ीम रोज़ ॿ ॻोठनि में विज़िट करे, ॿ ॻोठनि में हली वञे, खाली वञे मुक़दमनि जा माण्हू, सदर, जनरल सेक्रेटरी ऐं ॻोठनि में वञी करे माण्हुनि खां पुछे बाबा छा हाल आहे, ख़ैरियत सां पहुचायो। अधु ऐं वधीक दुर्ग माण्हू जो ॿुधाइण में ख़तमु थी थो वञे। जीअं को तकलीफ़ हूंदी आहे अल्लाह साईं दुआ कंदा आहियूं, 50% दुर्ग आमीन करण का ख़तमु थी वेंदो आहे। बाबा असां फ़रियाद करे छॾी आहे, अॻिते अल्लाह जी मर्ज़ी। अहिड़े तरीक़े सां असां अगरि असांजा कारकुन, असांजा उहिदेदार तव्हांजे ॻोठनि में ईंदा त असां कचहरियूं कंदा, पोइ बि तव्हांजो हौसलो बरक़रार रहंदो। अगरि तनज़ीम मुकमल थी वञे, लेडीज़ विंग बि मुकमल थी वञे, हुन खां पोइ असां तनज़ीम सां न ॻाल्हायूं, असां पोइ अवामी खुली कचहरियूं रखूं। हुन में आवाम शिकायत करे कि साईं मुंहिंजो ट्रांसफार्मर खणी वियो ऐं असां तव्हांजे उहिदेदार खे ॿुधायो, हुन असांजो कमु न करायो, पोइ असां हुन खां पुछाड़ो कंदासीं। असांजो साईं पुलिस जो मसइलो हुयो, असां तव्हांखे फलाणे उहिदेदार खे ॿुधायो, हुन कमु न कयो, असां पोइ हुन खां पुछा कंदासीं। कंहिं माई जो को मसइलो आहे, को बीमार आहे, साईं माई बीमार हुई, तव्हांजी लेडीज़ हुई, हुनखे हॉस्पिटल में खणी वई, इलाज न करायो, पोइ असां हुन माई खां पुछाड़ो कंदासीं। ऐं जेको सभिनी खां वधीक कमु तनज़ीम में असूल हूंदो आहे, जेको सभिनी खां सुठो भलो कमु करे त हुनखे मौक़ो मिलंदो आहे जॾहिं पंहिंजी हुकूमत ईंदी आहे जो एडवाइज़री मिले, नाज़मी मिले, चेयरमैनी मिले, मिनिस्ट्री मिले। जेको माण्हू सुस्ती कंदो हुनखे चवंदासीं बाबा तव्हां महिरबानी करे घर में हो, आवाम खे तव्हांजी ज़रूरत आहे। अहिड़े तरीक़े सां हली सघंदासीं। अगरि हिक ॿिए खां ब्लैकमेल थींदा रहंदासीं त पार्टी बि न हलंदी, अल्लाह जी मखलूक रसूलुल्लाह जी उम्मत बि राज़ी न थींदी। त वधीक मां कुझु न चवंदुमि, तव्हां सभु होशियार आहियो, अक़लमंद आहियो। अॼुकल्ह फेसबुक जो दौरु आहे, हर माण्हू सियासतदान थी वियो आहे ऐं वाकई समझदार थी वियो आहे। असां पंहिंजो कमु कयूं था। असांजो सूबाई सदर साईं सदर बिन शाह कराची में वेही पंहिंजो कमु करे थो, पीर साईं पलारो असांजो मर्कज़ी सदर पंहिंजो कमु करे थो। अहिड़े तरीक़े सां हर को पंहिंजे कम सां लॻी वञे, इंशाअल्लाह इंसान ज़ात राज़ी थी। ऐं मायूसी ऐं कमज़ोरी कॾहिं न कयो। मायूसी शिरक हूंदी आहे, मायूसी अगरि थी बि वेंदी आहे हुन खां पोइ इस्तग़फ़ार कयो, दुरूद शरीफ़ पढ़ी करे दुआ कयो, हुन खां पोइ वरी दुरूद शरीफ़ पढ़ो, इंशाअल्लाह अल्लाह साईं असांखे कामयाबु कंदो। पंहिंजो दौरु ज़रूरु ईंदो ऐं हुन में पैसनि में नौकरियूं कोई न छुपाए सघंदो, हुन में रिश्वत पूरी न हूंदी, हुन में करप्ट पूरी अफ़सर न हूंदा, हुन में ब्याज पूरी न हूंदी, हुन में इहे भलल रोड न हूंदा। जेको इहे ठाहींदो ठेकेदार खे सिधो करे छॾींदासीं, इंजीनियर खे सिधो करे जेल में विझी छॾींदासीं। ठेकेदारी जो, ब्याज पूरी जो, पथारीदारी जो, हडेलनि जो वक्त इबरतनाक वक्त अचण वारो। कच्चे में इंशाअल्लाह आर्मी को ऑपरेशन कराईंदासीं, हडेलनि खे टुकड़ा टुकड़ा कराईंदासीं। पूरो असांजो प्रोग्राम आहे, पीर साईं पलारे जो प्रोग्राम आहे। सिंध में एतिरी तरक़ी थींदी जो बाक़ी सूबा त छा साढ़े 12 मुल्क ॾिसी हैरान थींदा जो सिंध में छा थियो आहे। इंशाअल्लाह अल्लाह जो रसूल असांजी मदद कंदो।